हमार काम बड़ा बहादी मन बात करो ना तो जानी करो शादी साले का खोपड़ी तोड़ साले का। तो मान गई तो टुनटुन यादव मतलब कि तो के चोरा के गाना गावे मतलब कि बहुते मजा आवेला। तो भाई लोग हमें कोई बात बता दे कि हमें ऐसा काहे कहते तो उनके बता दी कि जौन जौन गाना गावे ना देखबा तो ज्यादातर मतलब कि चोरा वाला गाना रहला। क्या बात कर रहा है? तो उनके बता दें कि जौन ही गाना गावे ना वो दूसर के गईले रहला मतलब दूसर सिंगर गईले रहला। लेकिन ई टुनटुन यादव मतलब कि वही पर अपन कॉपी पेस्ट करके मतलब कि वही पर दोहरा के अपनी ओर से मतलब कुछ लगा के अपन गा दी। और फिर तो उनके बता दें कि इनकर जौन गावल गाना बा वो मतलब कि बहुते ज्यादा हिट हो जाला। हाँ भाई तो उनके बता दें कि जो 90 गाना गई ना टुनटुन यादव तो के बता दें कि जो गाना गईले हम वो चुरा के गईले हम आना। तो उनके बता दें कि जे गाना गईले उनकर आकाश ना मतलब आकाश दीक्षित ऐसे ही कुछ नाम अब वो गाना गईले हम। ऐसे पहले भी वो गाना चुरा के मतलब कि गा दिले वो गाना का नाम बाकी मतलब कि जान तोड़ला मर्डर हो जाई। आना तो गनवा की तो उनके रियल सिंगर के बारे में बताए तो जो गाना के रियल सिंगर में वो छोटू शिकारी हम। जहिया अजब तहार ऑर्डर हो जाई तू जान हो तोहरेला मर्डर हो जाई तू जान हो तोहरेला मर्डर हो जाई। सबके सब चोर है साले।